चंदेश्वर साहनी जी पांचों भाई का कहते नथुनी चचा के नाम पे एगो गीत गौनी है एक बार बस गा देते नहीं लास्ट गाना वहां के नाम पर एगो मौत के दिन करला एगो श्राद्ध के दिन के पांचों भाई अपना पिताजी के श्राद्ध करते नहीं अब पांचों भाई का कहते नहीं बाबूजी हो बाबूजी आज भर सूर्यनाथुनी साहनी जी के आज भर वहां के नाम पर हम गीत हो क्या भैया चाचा जी पांचों भाई का कहतनी बाबूजी हो बाबूजी आवत बारवाई बाबूजी हो बाबूजी आवत बारवाई पिताजी रौरा पोसला के पिताजी रौरा पोसला के निकन दियाई पिताजी रौरा पोसला के नीक ना दिया देखिए पिताजी रौरा पोसला के पिताजी रौरा पोसला के नीक ना दिया रोइले चंदेश्वर साहनी रोइले चंदेश्वर साहनी आ देखी पांच भाई रोइले चंदेश्वर साहनी देखी पांचों भाई एक डोली चली एक अर्थी चली एक डोली चली एक अर्थी चली हर के दोनों में क्या है बताओ सखी हर के दोनों में क्या है बताओ सखी एक डोली चली एक अर्थी चली एक डोली चली एक अर्थी चली फर्क दोनों में क्या है बताओ सखी फर्क दोनों में क्या है बताओ सखी नथुनी चचा के नाम पे गीत पांचों भाई अपने बाबूजी के श्राद्ध करतनी भोज करतनी का कहतनी देखी ना चंदेश्वर जी के बाबूजी के याद में पागल जादू वाले बाबू की ना भले न ढेर दिन भेंट भइले भइले माई के श्राद्ध में गौनी बाबूजी के श्राद्ध में गौनी घोड़ा पर चढ़ के रहल पागल जादू पूरा कटिहारे कापेला तो देखी ना चंदेश्वर जी के अरे बरसे नयनवा चंदेश्वर जी के बाद भाई श्याम बाबू साहनी चंदेश्वर साहनी जी अब बाबू साहनी भाई श्याम बाबू साहनी डहकील संगवा भाई श्याम बाबू साहनी डहकील संगवा कमलेश साहनी रोई कमलेश साहनी रोई कमलेश साहनी नीरवा बहाई यही के
इतिहास रही यही गीत के कि नथुनी साहनी जी के नाम पर सिवान से कोनो व्यास आके गौले रहे। रोई कमलेश साहनी, रोई कमलेश साहनी नीरवा बहाई, हमनी के छोड़ बाबूजी अरे गहीनी पराई। हमनी के छोड़ बाबूजी गहीनी पराई। चंद्रेश्वर साहनी जी आ श्याम बाबू साहनी, कमलेश साहनी जी, अब बलेश साहनी जी, महेश साहनी जी, अब भतीजा सुरेंद्र साहनी जी, वहां सके नाम पर दुल्हन निकाल ले बस ला अंतिम लाइन बा। तो रोइले बलेश साहनी बाबूजी के याद में, रोइले बलेश साहनी बाबूजी के याद में, रोइले बलेश साहनी बाबूजी के याद में। भाई हो महेश साहनी रोयो डहकतानी साथ में, भाई हो महेश साहनी डहकिल साथ में। हमारा नथुनी चचा के बेटी दमाद, बेटी दमाद रोवतरी बेटी श्रीमती इंदु देवी, छोट बेटी तेतरी देवी, पुतुल देवी, तीनों बेटी तीनों दमाद। रोवतरी बेटी, रोवतरी बेटी आचारा भी जाई, तीनों बेटी तीनों दमाद। रोवतरी बेटी, रोवतरी बेटी आचारा भी जाई। फिर बाबूजी लौट के ना आए और हम शंकर जब रोज अंदर बजा पाई है नथुनी चचा के नाम पर आजे भरनु जौन बा जौन दान पुण्य करे के बाबूजी के नाम पर कली लोगी नाम बता दी। अच्छा अच्छा बिटंडीपुर विवेक कुमार जी हमारा नथुनी चचा के नाम पर 51 पे के दान कइले बनी। हमार नथुनी चचा फुलवारी लेके चल गई, फुलवारी हरदम फुलाए रहे, पतो हलो 1 रुपया हमरा के ना दो। 5-6 जनी बालो मोहनियो ना कइलो। ई गांव के लोग का कही हो रोक तू रोक जा बाबू, हमार ई हमार नेग हम मांगत नहीं। हम गांव के लोग का कही कल हंसिन हो कि 5 गो पतो, एगो सुरेंद्र जी के मेहरारू 6 गो पतो आ एगो बहनी ब्यास के रुपया ना कहे लो, वहां के नाम पर शिकायत हो जाई। जल्दी जल्दी लिया के दे दी लोग हमरा के। रोमतरी बेटी, रोमतरी बेटी
हमारे नथुनी चाचा के बेटी आ हमार बही चाचा के बेटी तो हमार बही रोवतरी बेटी आचर भी जाई हमनी के छोड़ बाबूजी गईनी पराई हमनी के छोड़ बाबूजी गईनी पराई श्री चंदेश्वर साहनी जी के धर्म पत्नी हमारा नथुनी चाचा के बड़ पतो नथुनी चाचा के बड़ पतो 100 रुपया दान के ले बनी बाबूजी के नाम पर अब 5 जनी के बड़ी 5 जनी 4 जनी बड़ी एगो सुरेंद्र भाई में बड़ी के बड़ी लिया के दे दिलो ना तो बकते रहे कहते रहे बड़ पतो के तरफ से 100 मिलल 100 गो जुल तो 500-600 हो कि ना हमरा सुरेंद्र भाई हो नु हाँ तरवेली पतो सभे रवेली पतो सभे बैठी भवन रवेली पतो सभे बैठी भवनमा झर झर नीर गिरे सबक नयनमा झर झर नीर गिरे सबक नयनमा रोका भैया अपन नाम अनूपलाल यहाँ के का लगी अच्छा अनूपलाल साहनी जी अपना चाचा के याद में 50 रुपया दान करनी हमरा के और नर्तकी के भी दान के लिए हार्दिक अभिनंदन नमस्कार बा तरवेली पतो सभे बैठी भवनवा गिरे सबक नयनमा रोइल दमाद सभे नथुनी चाचा के दमाद लोहाइल बनी कि ना एक जना कहाँ बनी चूल्ही में चूल में रोको नथुनी चाचा के दामाद एक आदमी बनी का नाम है के विनोद साहनी चूल्ही में बनी हाँ तो मौगा लोग का काम कौन हो मौगा लोग चूल्हे में नहीं रहेला मरद में बही रहेला मौगा तो चूल्ही में रहबे करेला कहाँ बनी विनोद जी बोले सर तो नहीं कहले मर्दा मन ये सीमा पर शोभ है अब मौगा मरो ससुरारी में अगर विनोद भाई मौका होखे तो चूल्ही में रहे अब मरद होके तो हमरा लगे आ जाए विनोद बाबू रोइल दमाद सब नीरवा बहाई कहा बानी पलटू चाचा जल्दी है ने आई कहा बानी पलटू चाचा जल्दी है ने आई
ये शोक गीत के अंतिम लाइन स्वर्ग चाचा गोड़ छेदा गइल आए छेदा गले कर घोड़ा है ठोका ठोका ठीक बा हो जला स्टेज में हो कोनो बात नहीं है हो गई कोनो ऐसी ढलाई थोड़ा हो इक्वल गोले काटे हिलल ना खून वानु बहुत खून बहुत ऊपर हमारे करेज फाटा तो देख खून है कर देखी नथुनी साहनी जी के पोता पोती अंतिम लाइन पोता पोती भी याद करते रहे पोता पोती नथुनी चचा के पोता पोती रोवत बड़े पोता पोती रोवत बड़े आ नथुनी चचा के साला है पलटू साहनी जी पलटू साहनी जी ना ना बहुत पुरस्कार दिले बने हमने के बहुत रुपया दिले बने मोबाइल गिर गए 96 नंबर मोबाइल आज 96 देखिए हमरा नथुनी चचा के साला सी पलटू साहनी जी के मोबाइल गिर गइल बा कहीं कोई भाई के मिले हमरा पलटू चचा के लिया के दे दे बाजीतपुर पलटी श्री धनजीत साहनी जी नथुनी चचा के नाम पर 100 रुपए दान के लिए बने पोता धनजीत साहनी जी नथुनी चचा के पोता 100 रुपए दान के नहीं हार्दिक अभिनंदन अंतिम लाइन बा तब पोता पोती रोवत बड़े दादाजी के याद में पोता पोती रोवत बड़े दादाजी के याद में यादोराम शंकर गावस मंडली के साथ में यादोराम शंकर गावस मंडली के साथ में भाई बजनाथ दिहले भाई बजनाथ दिहले नलवा बजाई तो दुनिया में जे भी आई अरु हो एक दिन जाई दुनिया में जे भी आई वो एक दिन जाई अच्छा प्रसंग आई नहीं